प्यार छिपता नहीं छिपाने से, ठीक बा। कहल गइल बा झूठ के पाँव ना होखेला, वो कहीं चल देवेला। सही बात तू ई बात मत कह। देखो प्यार चाहे कितनो खराब हो जाए, बदनाम हो जाए, सरेआम हो जाए, बाकी पहिले के प्यार होखेला। 8वां क्लास में पहले रहे। आ सुना हेने पहिले का प्यार के मजा दूसर का प्यार कबो ना दे सकेला। प्यार के फेमस अरे सुन जी बती हमरो कहत देखा भले उलहरा से प्यार नहीं करत चाहे हो सकता तारा से झगड़ा कइले हो हमरा लोग से हम कहां प्यार करबे। अरे सुन ना मम्मी बस अरे सुन ना